अस्सलाम वालेकुम, मैं हूं आबिद अंदलीम। नाजरीन, साकिब निसार साहब के बेटे की ऑडियो के ऊपर मेरी बात हुई है अभी साकिब निसार साहब के साथ। उनका रद्द-ए-अमल मैं कोट अनकोट आपके सामने रखूंगा। जो उन्होंने बातें बताई हैं वो बड़ी इंटरेस्टिंग है और क्यों ये साकिब निसार साहब के पीछे पड़े हैं, कुछ हकायक आज सामने आ गए। ये तफसील आपके सामने रखनी है और बड़ी इंटरेस्टिंग तफसील ये है कि मुज़ाकरात के अमल से तहरीक इंसाफ ने अब ये फैसला कर लिया कि वो विदड्रॉ होने जा रहे हैं। मुज़ाकरात के अमल को यहाँ खत्म करने जा रही है तहरीक इंसाफ। और इसके साथ आज की जो बड़ी स्टोरी है वो सुप्रीम कोर्ट के अंदर जस्टिस उमर अता बंदयाल साहब ने बाकी दो जजेस को तलब किया आज। जस्टिस मुनीब अख्तर साहब इस वक्त भी सुप्रीम कोर्ट के अंदर मौजूद हैं। आज सुप्रीम कोर्ट के अंदर भी एक अहम बैठक है, जमान पार्क के अंदर एक अहम बैठक है, लेकिन बात करते हैं मुज़ाकरात के अमल की ही। आज तहरीक इंसाफ ने यह ऐलान किया था कि वो एक अहम इजलास बुलाने जा रहे हैं और जो खबरें आ रही हैं, जो इतलात हैं वो यही हैं कि इमरान खान साहब ने यह फैसला किया है कि अब हमें मुज़ाकरात के अमल का बायकॉट करना चाहिए। गो कि इसकी ऑफिशियल अनाउंसमेंट अब से कुछ देर बाद आ जाएगी या कुछ लोगों का इसके ऊपर जो ख्याल है ये भी है, शाह महमूद कुरैशी साहब का ये ख्याल है और इनफैक्ट कुछ और लोगों का इंक्लूडिंग जो परवेज इलाही साहब हैं उनका ये ख्याल है कि हमें मुज़ाकरात के अमल को डीरेल नहीं करना चाहिए, हमें इसका हिस्सा रहना चाहिए उस वक्त तक जब तक कि ये डेडलाइन हमारी खत्म नहीं हो जाती। उससे पहले हमें बायकॉट नहीं करना चाहिए, चूंकि सुप्रीम कोर्ट के अंदर ये जब जाएंगे तो ये बात हमारे ऊपर आ जाएगी। लेकिन इमरान खान साहब का ये मौक़िफ़ है और फवाद चौधरी साहब का भी ये मौक़िफ़ है कि ये जो जिस तरह के हरबे इस्तेमाल किए जा रहे हैं इससे कहीं भी नहीं लगता कि वो जो माहौल को साजगार बनाने की बात थी या मुज़ाकरात का अमल तेज करने की बात थी या मुज़ाकरात को मानी खेज या नतीजा खेज बनाने की बात थी कि इस मुज़ाकरात के बतन से कुछ ऐसा निकले कि लोग या तहरीक इंसाफ की जो लोग हैं खास तौर पे उनकी तहफ़्फ़ुज़ात एड्रेस हो सकें। तो खान साहब ने बड़ा वाज़ेह कर दिया अपनी पार्टी के ऊपर कि मुज़ाकरात में से कुछ भी नहीं निकलने वाला, ये सिर्फ टाइम गेन करने के जरिए, टाइम गेन करने की टैक्टिस हैं और इस दौरान इसकी आड़ में ये मजीद हमले किए जाएंगे। तो हमें मुज़ाकरात के अमल से पुल आउट करना चाहिए और अपनी पूरी एनर्जी आवाम को सड़कों के ऊपर लेकर आनी चाहिए, के ऊपर लगानी चाहिए। और अब इस ज़िमन में इमरान खान साहब का आज एक खिताब भी मुतवक्को है और आपको याद होगा कि पहले भी जब ये मुज़ाकरात का अमल शुरू हुआ था तो इमरान खान का एक स्पीच जो होनी थी, जिसके पैरामीटर्स भेज दिए गए थे, जिसके लिंक्स भी शेयर कर लिए गए थे और उसके बाद सुप्रीम कोर्ट का जो फैसला था, जो जजमेंट थी, उसका इंतजार किया गया और ये मुज़ाकरात के अमल के ऊपर इन्हिसार किया गया कि अगर इमरान खान साहब स्पीच करेंगे तो इससे मुज़ाकरात का अमल इफेक्ट हो सकता है। चूंकि उन्होंने मरीम साहिबा को भी संभाल लिया, वहां कंट्रोल किया कि आप भी कोई इस तरह का ट्वीट ना करें और खान साहब को भी बताया गया कि अभी आप बात ना करें तो मुमकिन है ये सीरियस हो। लेकिन आज ये चीज वाज़ेह हो गई है कि मुज़ाकरात के अमल से कुछ भी नहीं निकलने वाला और तहरीक इंसाफ उससे पीछे हटने जा रही है और अब वो दोबारा अवामी इज्तिमात हैं उनकी तरफ जाएगी, अवाम को सड़कों के ऊपर लेके आने की तरफ गौर किया जाएगा। मुज़ाकरात से तहरीक इंसाफ ये बात समझ गया कि उनको कुछ भी नहीं मिलने वाला। अब जो दूसरी खबर है वो खबर है साकिब निसार साहब की। अभी मेरी उनसे बात हुई, आज सुबह आपने देखा जिस तरह बात की गई, एक ऑडियो आई और ऑडियो जो है वो नजम साकिब साहब, साकिब निसार साहब के बेटे हैं। मैं खुद इनसे मिला हूँ। बड़ी जो एफर्ट हो रही थी जब डैम फंड के ऊपर काम हो रहा था, जो इवेंट्स बुलाए जा रहे थे सुप्रीम कोर्ट के अंदर, हम खुद उनका हिस्सा थे। तो उसमें ये बड़े बिल्कुल यूं समझें कि एक तरह के ना कम घुलने मिलने वाले और बड़े ही रिजर्व रहने वाले ये थे और ये उस वक्त आते थे सुप्रीम कोर्ट में बीच बीच में, तो इनसे एक दो दफा मुलाकात भी हुई हमारी। तो इनके हवाले से जो ऑडियो है इस पे मैंने साकिब निसार साहब को फोन किया, उनसे मेरी बात हुई तो उन्होंने पहली बात तो ये की कि वो जो ये जो जिस लड़के का टिकट है ये उनका दोस्त है, लेकिन उसका जो मामला था ये अपील में उसको मिला है और ये शाह महमूद कुरैशी के जरिए हुआ है और उनका जो दोस्त था, उन्होंने जो नजम साकिब साहब है ये उनका दोस्त था और उन्होंने हंसी मजाक में जो है वो ये बात की उनसे कि जो है वो आप बाबा का नाम इस्तेमाल हो, कहते हैं कि मेरा नाम उन्होंने इस्तेमाल किया। तो ये उनकी जर्नल बातचीत थी और इसको जो है वो उन्होंने इस तरह से ये किया और ये जोड़े मुख्तलिफ पीसेस। लेकिन इससे भी अहम जो बात उन्होंने बताई, उन्होंने ये कहा कि पूरी ये तहकीकात करवा लें, जो मैंने तो अपनी जेब से डैम फंड में वक्तन फवक्तन जो है वो 18 लाख रुपए जमा करवाए। और मुझे बहुत अच्छे से याद है एक समात के अंदर हम कोर्ट रूम के अंदर मौजूद भी थे, तो उस वक्त भी उन्होंने इस चीज का इजहार किया था कि मैंने जो कोई सैलरीज अपनी जो है वो जमा की, जो अपनी सेविंग थी
وہ میں نے اس کے اندر ڈالی، اور اس کے اندر اس کو لے کے وہ بہت سیریس تھے. اور پھر سوال یہ بھی اٹھتا ہے کہ اگر ثاقب نثار صاحب نے ایک سرکار کے ملازم کی حیثیت سے یہ جمع کروائے 18 لاکھ، تو انہوں نے سیلاب فنڈ کے اندر کتنے جمع کروائے، شریف فیملی نے کتنا پیسہ جمع کروایا، کیا اس کے یہ کوئی حقائق بتائیں گے؟ یہ اس قابل نہیں ہے. لیکن انہوں نے جو انٹرسٹنگ بات کی وہ یہ تھی کہ جو کتے ہیں وہ بھونکتے رہتے ہیں، اور کتوں کے بھونکنے سے قافلے نہیں رکتے. اگر ان کے لیول کے اوپر آ کر ان کو جواب دیا جائے تو پھر ان میں اور ہم میں جو ہے وہ فرق نہیں رہتا. تو اس کے اوپر وہ کہتے ہیں کہ وہ بالکل ایسی چیزوں سے خائف نہیں ہے، یہ ہتھکنڈے، یہ انلیگل ہے. فون ٹیپنگ، میری بھی فون ٹیپنگ کی جا رہی ہے، میرے بچوں کی بھی فون ٹیپنگ کی جا رہی ہے، لیکن وہ بالکل مطمئن ہے. وہ اپنے سچ کی جو لاٹھی ہے اس کے اوپر تن کے کھڑے ہوئے، اور مجھے لگتا ہے کہ ان جیسا دلیر آدمی یہ بات جو ہے وہ اس کو سمجھ سکتا ہے کہ یہ کیا ہو رہا ہے. بہرحال اب بات کرتے ہیں کہ سپریم کورٹ کے اندر کیا چل رہا ہے. سپریم کورٹ کا ایک آرڈر ہے وہ ابھی تک آنا باقی ہے، اور اس میں اطلاعات یہ ہیں کہ آج عمر عطا بندیال صاحب نے باقی جو 2 بردر ججز ہیں ان کو طلب کیا. ہنگامی بیٹھک وہاں بھی لگی ہوئی ہے، اور ججز کے اندر جو معمولی اختلاف ہے لگتا ہے اب بتایا جا رہا ہے کہ وہ دور ہو رہا ہے. آج امکانات ہیں اس آرڈر کے، وہ آرڈر جو ہے وہ آج جاری ہو جائے گا، اور دوسری طرف جو ڈیڈ لائن ہے وہ بھی گزر گئی ہے. اور تاحال وزارت خزانہ کی جانب سے جو جواب جمع ہونا تھا سپریم کورٹ کے اندر اس کا انتظار کیا جا رہا ہے، وہ جواب ابھی تک جمع نہیں ہو سکا. تو اب جو سپریم کورٹ کے اندر جو بیٹھک ہے یہ بہت امپورٹنٹ ہے، اور اسی کے گرد ہی ساری چیزیں گھوم رہی ہیں. مذاکرات کا عمل بھی اس کے گرد گھوم رہا ہے، اور پنجاب کے اندر الیکشن کا عمل بھی اسی کے گرد گھوم رہا ہے، اور جتنا بھی سیاسی اتحادی جماعتیں ان کی جو پالیسیز ہیں یا ان کے جو فیصلے وہ بھی اسی کے گرد گھوم رہے ہیں. تو بظاہر یہ جو آج کی جو بیٹھک ہے یہ بڑی امپورٹنٹ ثابت ہو سکتی ہے. اس میں ایک آرڈر آ سکتا ہے، اور اسی کے بعد یہ چیزیں ساری اسٹیبلش ہو جائیں گی کہ کس طرف جا رہے ہیں معاملات. اب جو نیکسٹ ورکنگ ڈے ہوگا سپریم کورٹ میں وہ بہت اہم ہے، چونکہ اس میں بہت ساری ایسی پٹیشنز لگی ہوئی ہیں. ایک تو خاص طور پہ جو حکومت نے جو سپریم کورٹ کے حوالے سے ایک پرپوز بل لایا تھا، اور اس کو انہوں نے قانون بنانے کی پوری کوشش کی، اس کو پرنٹ بھی انہوں نے کروا لیا، گزٹ کا حصہ بنا لیا. لیکن اس کے باوجود بھی جو سپریم کورٹ کی ججمنٹ ہے وہ یہ کہتی ہے کہ ایون دو اگر یہ قانون بن بھی جاتا ہے تو بھی یہ نافذ العمل نہیں ہوگا. تو لیٹس سی اب کیا ہوتا ہے. بڑی امپورٹنٹ ڈیولپمنٹس ہوں گی سپریم کورٹ کی، اور باقی جو تفصیل ہوگی جیسے یہ شارٹ آرڈر آئے گا اس کے حوالے سے بھی جو تفصیلات ہوں گی آپ کو آگاہ کرتے رہیں گے. لیکن یہ جو ثاقب نثار صاحب کی آڈیو تھی بچے ان کی میرے خیال میں یہ ان کے گلے ہی پڑ گئی ہے، یہ بیک فائر کر گئی ہے، اس کا کوئی فائدہ نہیں ہوا ان کو. جنہوں نے یہ ریلیز کی تھی اور بڑے زور و شور سے ریلیز کی تھی، اور اس میں سے کچھ نکلا نہیں. ظاہر ہے اس طرح کے ٹوٹے جوڑے جا رہے ہیں، اور یہ ساری جو چیزیں یہ کی جا رہی ہیں پوری کی پوری ایفرٹ ہے. اور ثاقب نثار صاحب اس کے اوپر بالکل ڈٹے ہوئے ہیں. وہ کہہ رہے ہیں کہ ان کو کوئی رسپونڈ نہیں کرنا چاہیے، ان لوگوں کی اوقات ہی اگر ان کے لیول کے اوپر آ کر جواب دیا جائے تو پھر کوئی فرق نہیں رہتا. اجازت دیجیے، اپنا بہت سارا خیال رکھیے.